राज्य स्थापना दिवस के दिन प्रदेश भर म रही सरकारी अवकाश, छुट्टी ल लेके शासन ले जारी करे गइस आदेश। किसान हित के बात कहत हुए विपक्ष के नेता धरमलाल कौशिक सीएम भूपेश बघेल ल लिखे हे चिट्ठी। धान खरीदी के पंजीयन दिनांक म विस्तार करे जाए के करे हे आग्रह। फेर देखे ल मिलिस कांग्रेस के अंतर्कलह। पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम के आगू ही छत्तीसगढ़ भवन निर्माण सन्निर्माण कर्मकार मंडल के अध्यक्ष सन्नी अग्रवाल प्रदेश महामंत्री अमरजीत चावला के कॉलर पकड़ के करिस झूमा झटकी। कार्रवाई करत हुए सन्नी अग्रवाल ल करे गइस पार्टी ले निष्कासित। मुंगेली जिला म गोबर घोटाला के आघू आइस मामला। पथरिया क्षेत्र के बगबुड़वा गांव म नौ हितग्राही के नाम बेच दिए गइस 4 लाख के गोबर। हितग्राही मन गोबर बेचे ले करिस इंकार। प्रदेश म हर प्रकार के तस्कर दिखत हे सक्रिय। तस्कर मन ले जंगली जानवर घलो नइ हे सुरक्षित। कोंडागांव म तेंदुआ के खाल तस्करी करत हुए आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी ले 10 लाख कीमती तेंदुआ के खाल करे गइस बरामद। बहुचर्चित हजारों करोड़ के एनजीओ घोटाला म बिलासपुर हाई कोर्ट के युगल पीठ ह केंद्रीय मंत्री रेणुका सिंह अउ आईएएस अधिकारी आलोक शुक्ला, विवेक ढांड, सुनील कुजूर, एमके राउत अउ बाबूलाल अग्रवाल ल नोटिस जारी कर मांगे हे जवाब। विदेशी मन के मनपसंद बनिस छत्तीसगढ़ के स्वदेशी दिया। गोबर के बने दिया के सिंगापुर, अमेरिका, स्विट्जरलैंड, लंदन जइसे देश ले आवत हे भारी मांग। महासमुंद जिला के बेरेकेल खुर्द गांव के सरपंच निकालिस तुगलकी फरमान। मकान टैक्स नइ पटाए जाए म राशन नइ मिले के करवाइस मुनादी। राशन नइ मिले के डर म ग्रामीण अब टैक्स पटाए बर हो गए हे मजबूर। अउ जनहित के मुद्दा उठइया न्यूज़ 36 लाइव के खबर के फेर होइस असर। बेमेतरा नवागढ़ क्षेत्र के तारे गांव म जर्जर होए स्कूल के खबर प्रमुखता ले देखाए के बाद अब संसदीय सचिव तत्काल नवा स्कूल बर करिस भूमि पूजन।